अरे भाभी सा, थाने ठा है कोई, ए लुगायो कोई करे? ए देखो पीपल इतनी मोळियो बांध्योड़ी ने इतनी टीकियो लागोड़ी है ने कोई है कोई अबे? लो, थाने वेर ठा ई कोनी, वैसाख रो मीनो हाले, वैसाख रे मीना में वैसाख नावे ने पीपल पूजे। यूं कोई, ने कोई वे पीपल पूजे? अरे पीपल पूजे धन वे, लक्ष्मी वे, बेटा वे, माया वे, हेंग सुख समृद्धि वेवे घर में। लो, आ जणे बाऊजी, यूं तो घणी बातों करो, हैं? ने मलक भर री भूंडियो करान तो घणी आवो मार कने। जणे मने यूं कोनी कियो के नी वैसाख नाऊ, हैं? थे पहला कियो वेतो तो मैं ही थारा हाथे स्टार्ट करती नी। ओ वैसाख लागो ने तो इतना दन निकलिया ने मने कोई ठा यूं वैसाख नावे, मैं तो मार कदी देखे ही कोनी। वाह ओ वाह, मने कियो वेतो। तो अभी नाई लो। अरे वैसाख तो मैं तो हुणियो के अंधारे अंधारे उठे नावीजे, अबे कीकर नाऊ मैं? अब काले हूँ मैं स्टार्ट करूँ। अबे भूल चूक बावजी ने कहूँ माफ कर दो ने काले हूँ स्टार्ट करूँ। लो, कुण कियो अंधारे अंधारे? एड़ो कोई जरूरी कोनी। मिनकों रे तो मुंडे जिती बात तो है। मैं तो मार देखो भाई 8 बजे उठूं ने 10 बजे तक मार हिनोन वेवे ने पछे देखो अबे कितना बजे? 11 बजे वई। अबे मैं आगी पूजा करा ने पीपल पूज लूं। 12 बजे पहले पहले पूज लेनी, कोई 12 बजे पछे नी पीवणी, नी 12 बजे टाइम नी पूजनी। तो 11 बजे अब मैं फटाफट पूज लूं, ने घर जाऊं पी। मार जेठोणी तो कोई 12 बजे में कोई 5-10 मिनट कम वे जाए, फटाफट आइन पूजने जाए। वे तो मां करती मोड़ा पूजे है। मैं तो नावो तो ही वैसाख ने बातों ही हुणो ने हैंग करो। ए आया थोर भाभी सा, थोर देरोणी थोनी याद करता। हाँ, हाँ, केड़ी याद करती वो तो मन ठा है। कोई कहती? अरे, ए भाभी सा के अंधारे अंधारे उठे ने हिनोन करे, सूर्य उदय रे पहला, जणे वैसाख के हिनोन वे, वैसाख हिनोन केवीजे। जणु मैं हिनोन कहती, मां जेठोणी, मैं तो मार मोड़ा ईस करो ने, मैं तो ही पीपल पूज लो ने बात हुण लो ने, मोर तो वैसाख हिनोन वे गयो। देखो भाई, मलक भर रो काम करा दो ने घणी बेल वे जो भले हैंग दिन काम करा दो, मैं तो काम तो घणो ही कर लूं, बाकी वो हवार ती मैं वेगो कोनी उठीजे। हवार ती तो मैं 8-9 बजे तक तो आंख ही कोनी खुले। पसे उठूं ने पसे घर रा वईदा बोरा ने झाड़ू पोछा ने हैंग काम करूं ने पसे हिनोन करूं। कोई है के मन तो मारे नी हुगले ही आवे। पहले झाड़ू पोछा ने ए हैंग करना पड़े मने। हिनोन की तो पसे मैं पोछा ने बीजा ने हाथ नी लगाऊं, बाथरूम धोणा ने जणु मैं तो मारे पहले हैंग काम निवोड़ू, पछे हिनोन करूं, ने पछे देखो अबे पूजा नी हूँ। तो मारे तो मारे हऊजी केवे के बेटा हिनोन कीधो वगैरह नी रसोई में कोनी जावणो, मैं तो उठ हवार ने हिनोन करूं पहला, पछे हैंग काम करूं। भाभी सा, थे तो देखो पूजा पोई हऊ लायो है, थोड़ी देराणी एक कलसियो लायो खाली। अरे भाभी सा, मन में भावना वेणी चीजे, भले फूल घणा ही ला दो, बाकी मन में भावना कोनी तो भगवान राजी कोनी वे। भगवान ते कलसे हूँ राजी वे जाए, पीपल देव तो मारे तो घणा ही राजी वई। देराणी, तू आडो आडो देख ने किने कह रही है? हैं? मन री थू ही सासी एक। हैं? मोरे मन में कोई भावना कोनी? अरे मैं कदी कियो जेठोणी सा, मैं तो थारो नाम ही कोनी लीधो नी। अच्छा तू आडो आडो भाल ने कह रही नी, मैं पूजा पो लाया जणे कहे कि मन में भावना वेणी सी है, यूं ने यूं कह नी, थारे हाथे कोनी आवे, थारे कंजूसणी रे कोई रुपयो ही खर्च कोनी वेवे के फूल पा लऊं के धूप बत्ती पी लऊं के, ने पछ के मन में भावना वेणी सी जे। फुर्ती फुर्ती में तो कलसो लेने आवे ने ओ लोटो ऊंधायो। हरदा वई ज्यूं मैं पूजा करूं, मार मन पड़ी ज्यूं करूं, मैं वई जड़ी पी करूं। तो भाई अबे थे देरोणी जेठोणी अटे कोई बहसबाजी करा लागी, मन यूं बतावो को वैसाख कीकण पूजीजे न वैसाख कीकण हिनोन वे न कोई कोई करनो वे न कीकण करे जको मन यूं बता दो थे। मैं बताऊं, पहला तो उठनो, ने मारी वानो तो उठो जणी हवेर है, जको हवेर वे थे उठो, जणे नी थोरे तकलीफ नी वे तो थे भले पहले हिनोन कर दो। मन तो मारे देखो पहले हिनोन सो कोनी लागे, मैं तो घरो हैंग काम निवोड़ू पछे हिनोन करूँ। तो हिनोन करनो अने पछ बावजी रे नी विष्णु भगवान री पूजा करनी सीजे ने पीपल री पूजा करनी सीजे। जको बावजी रे कलसियो लोटो पीपल देवता रे ने एक दीवो ने धूप बत्ती ने फूल ने सड़ा दो। ने पछे वा पूजा कीधी, वा फेरी दीधी, परिक्रमा लगावो। ने पछे नी वैशाख महीना री हर रोज री बात वे के, जको वा बात हुण लेणी। तो बात कुण केवे? पीपल पूजा ने आवे ने लुगाई पूजे जी, बैठे बैठे ने घेरो बणा ने लुगाई बातों केवे, जो बैठ ने हुण लेणी। अरे भाभी सा, अबे अठे तो लुगाया रे के जने काम नी वे के नवरी बैठी वे के वे बेवे ने बात हुणे ने टाइम पास करे। देखो, मारे कने तो मारे घरे काम घणो ही है, ने मने ठा थोरे घरे घणो काम भाई, जको थे नी अठे बेवा बेवा री झंझट नी करनी। थे तो आपो हिनोन करजो, ने पछे पूजा पो लेन आ जीजो, नी तो मारे जो कलसियो लावणो, ने पीपल में ऊंधा देणो, ने पछे हाथ जोड़ देणा बावजी ने, ने चार फेरी लगा देणी, ने पछे घर जावणो, ने वो फोन में आजकल घणी बातों आवे, हैंग दन दन री बातों बतावे, जो फोन में बातों लगा देणी, बात री बात हुणी जाए ने घर रा काम रा काम वी जाए। अठे बैठा रहो यूं जण पछे घर रा काम कदी नी वणी। आ देराणी, अबे थारे लखण है जड़ा आगी हिकावे है। बात तो बरोबर हुणी, बैठन हुणी के बात तो। फोन में बस एड़ा बस काम को हाथ आली, काम है गटी पड़िया रही, काम काम करो। कोई टाइम लागी, आधो घंटो मोड़ो काम नी वणी। मारे तो बस बेपर रे, मारे तो हुवा रो टाइम वे जा, नींद आवे जको मारे तो मारे टाइम माथे काम निवड़ने हूँ। पछे का एक मारो छोरो उठ जाए तो बस मने नी हुवा दे जण पछे वो हुवे जण मैं ही हुई जाऊँ। अबे मने हैंग हमज में आ गयो। मारे तो नी वेगा उठा री कोई देण ही कोनी। मैं तो यूं ही हवार ती वेगी उठूं हूँ। मने तो 5 बजे पर नींद ही कोनी आवे। जो अबे काले ती मैं तो वेगी उठ ने हिनोन करूँ, ने मने तो बावजी री पूजा पाठ घणा ही शौक है मने तो। मैं तो हैंग नाम जप ने बीजा ने घणा ही करूँ, मारे तो ठा है मने तो भाई के हैंग अठी पड़िया रही, ने अपन तो जाणो है एक दन, कोई हाथे कोनी हाले, अन वास्ते मैं तो मारी पूजा पाठ में घणो ही ध्यान दऊं। हाँ, मोने ठा है, हैंग अठी पड़िया रही, बाकी अब करो कोई, घर रा काम तो करना ही पड़े, ने औलाद नैनी नैनी है, जो विनो रे ही करना पड़े, ने थोड़ो होसनो ही पड़े, जो थोड़ी घणी सिलाई करूँ हूँ, के चार पया आई तो घर में काम आई, अन वास्ते को करूँ। जब मने तो मारे इतो कोई टाइम मिले कोनी, नी मैं तो कठी कोई भजन में जाऊँ, ने नी मैं तो मारे कठी कोई करूँ। ए तो हैंग केवे के वैसाख नावणो, वैसाख नावणो, ने वैसाख नायो के नी घणो पुण्य वे ने कई जन्मों रा पाप मिटे ने। जब मैं कियो अपोरे कोई है, हिनोन तो यूं ही करो हो रोज, एक कलसियो पीपल में जल ही सडावणो है, जो कोई पो करो। देखो, वेगा वेगा अपो उठीजे कोनी, लुगाई घणी अंधारे अंधारे उठे है ने सूर्य उदय पहला उठे ने हिनोन करे है, बाकी मऊ तो मारे कोनी वेवे। पाप ही मिटे, वेरे को को वेवे, वैसाख कथा हुणियो ने पूजा कीदो ने पीपल जल सडाओ हिनोन कीदो। ए, मैं खुद ही बातों में हुणियो, भाभी जी केवे के वैसाख हिनोन री अतरी एनी महिमा है के एक वांदरी नी एनी राजा री राणी वणगी। वा वैसाख हिनोन करती रोज जणे वांदरी राजा री राणी वणगी, वणी ठाट बाट वेग्यो ने राजा रो वने पुत्र वियो। अन वास्ते नी वैसाख तो नाणो, वैसाख नायो घर में हैंग ठाट बाट वे, सुख समृद्धि ने हैंग पाप मिटे। लो, कोई बात करो, वांदरी राजा री राणी वेगी। जण तो अबे मैं तो राजा री राणी तो नी, बाकी मारे पिंटू रे पप्पा ही राजा पा वणे, इनो कनी थोड़ा धन माया वे जाए, तो पछे मैं यूं ही राणी वणियोड़ी सूं। मोरे तो घणो तो कोई नी छीजे, बस थोड़ो मारो धन बार वे जाए, ने मारो खुद रो घर वे जावे, ने मारे दो तीन एक दुकानों वे जाए। अबे तो मैं तो वैसाख नाऊं ने मैं बापजी ने प्रार्थना करूं, पीपल पूजूं, ने घणी राजी करूं, ने कहूं, वांदरी ने थे राजा री राणी वणाई, तो पछे मारी ठाट बाट करो। ने मैं तो भाई पीपल हट नीचे बैठ ने लुगाया वातो के विनोर वातो ही पी हुण, काम तो है, हारी उम्र रही है। मैं तो मारे हऊ तो यूं ही हाका करता रेवे, मैं तो धणिया ही कोनी करूं, मैं तो यूं ही जाऊं हूं मंदिर ने करूं हूं मैं तो। भाई अबे 11 बजियो तो आई ने अबे वेरे थे आधो घंटो मारो खराब कर दियो। अन लो अबे मने जावा दो, मारे 12 बजियो पहला पहला जल पो सडाऊं ने पूजा पी करूं। ओए देरानी फटाफट हाले, मोड़ो घणो वे हैंग लुगाया पूजे ने अपो मोड़ी घणी पूजो है। काले अपो ही थोड़ी यूं करो, 10 एक बजियो तो पीसा आवो। अब भाभी सा हालो, अबे टाइम पो सूकी ने काले अपो ही वेगा आवो, 10 बजे पा आवो ने पा पूजो। भाभी सा 2 मिनट थोड़ी पूजा री थाली पी देखूं, कोई मई काले ए हैंग सीजो लाऊं। देखी के अबे मैं जाऊं, मोड़ो वे जाई मारे। देखो, मैं तो एनी मोटी तो एनी बम्बई में वी, मारे तो मम्मी पापा ही वटे बारे ईस रहता, जको मने तो इतो ठा ही कोनी, मारी मम्मी ने ठा कोनी, बाकी मारा हऊजी तो अटे गांव में रियोड़ा है ने, वे मने यूं नी कहे के वैसाख नाजे बीनणी। मैं तो अब हऊजी नंबर लऊं। सासू जी, थे मने यूं बताओ, हैंग गांव में हैंग लुगायो वैसाख नावे है, बटे पीपल री पूजा करे, थे मने क्यों कोनी बतायो? मैं तो नवी नवी आई हूँ, इनी साल मारो ब्याह व्यो, मने तो ठा ही कोनी अटे गांव में पीपल पूजे ने वैसाख नावे। थे मने क्यों बताओ तो मैं ही स्टार्ट करती ने वैसाख नावणो। ए बीनणी, थू तो आगी मीरा है, मने तो डर आवे। थने वेरे कहूं, ने थू वेरे जाई ने वटे पीपल पूजार बैठी जो वटी बैठी रे ने वे वटे वातो ही हुणती रे ने तू वटी ज वे, थार मंजीरा ने तंबूरा ने वजावा लागी वे, तो पछे अठे मो तो लारे भूखा ही मरो हो, घर रो काम कुण करे पछे? टिप्पण करना पड़े टाइम माथे, ने थू तो वटे जान बैठ देखो, मैं मारे गोडा दुखे, मैं मारे ऊबो ही कोनी रेवीजे। वाह, वाह सासू जी, खाली इन वास्ते थे मने नी कियो। थे केवता मैं वेगी उठे ने नी, तो रोटी बनान पछे जावती है पूजा कराने। मैं वेगो वेगो हिनोन कर देती, पछे तो रोटी हाक करने पछे पूजा ने भी जावती। अरे वाह, जण बीनणी मारे को तकलीफ है। बढ़िया है नी, घर में वैसाख नावे तू, घर में अपो सुख समृद्धि वई ने, हेंग धन माया वई ने, हैं, वैसाख तो घणो ही बढ़िया है। जको तू नहा लीजे, यूं करजे, अंधारे अंधारे उठजे, ने नी भाग फाटा ती पहला पहला नी हिनोन कर दीजे, ने पछे नी मोरे नी नाश्तो बणा दीजे, तू रोटी हाक पाछे आन बणाजे, नाश्तो बणा दीजे मोरे, ने पछे थारे नी पीपल पूजने आ जीजे, बात हुणने आ जीजे, ने पछे रोटी कर दीजे। हाँ सासू जी, ठीक है, जणा मैं वैसाख नाऊं। जे सासू जी थे ही पो नावो के? ए, जवानी में कई नाया, मैं तो कुंवारी वैसाख नायो अन पन्यो पसी नाई, मैं तो कित्ती वगत नायो। अबे कोई है के ही लागे अन मऊ वे उठीजे कोनी, वे कोनी उठीजे, अन वटे कदी पीपल रे जल चढ़ावन जाऊं। थने ठा अपोर मंदिर आगो घणो ने जो इतो मऊ हालीजे कोनी, गोडा दुखे। जणो अबे मार तो हेंग नायोड़ा है, मार तो हेंग पाप मिट्योड़ा है, मैं तो कोई पाप करूं ही कोनी। ने पछे थू नावे रे ने घर में एक जणो नहाणो चीजे, हेंग यूं बढ़िया वई। वाह, ठीक है। वाह जणा अबे थाने इतो ध्यान है, थे कुंवारा हता जणी नायो ने पन्या पछी नायो हो, तो पछे मने हेंग बता दीजो, नियम कोई कोई राखणा है ने, मने यूं ही बता दीजो, पूजा री थाली में कोई कोई लेगणो है ने, जको अबे थे कहो ज्यूं मैं नी पूजा करूं ने मैं वैसाख नाऊं। वाह, वैसाख तो नाईजे ने, अबे पहला जा ने रोटियों करने लाग, भूख लागी, अबे सवार के नाश्तो कीधोड़ो है। ठीक है, हाँ, हाँ, बणाऊं।